स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा नज़र मिलाओ बबुआन से। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से कुछ दिन पहले ही रिलीज कर देहल गई रहा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट आप लोग के बीच आ गईल बा। ई गाना के गौले बाड़े पावर स्टार पवन सिंह जी और सोना सिंह जी। ई गाना के लिखले बाड़े विनय निर्मल जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े छोटे बाबा बसही जी। आप लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के ई गाना के काल यानी 25 अगस्त सुबह सुबह PRA फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई। आप लोग के बता दी कि ई गाना के ऑफिशियल पोस्टर के साथ ऑफिशियल रिलीज डेट कुछ देर में आप लोग के बीच में सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल जाई। तो आप लोग कल सुबह खातिर तैयार रहें। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।